अञ्जनिगर्भसमुद्भूतो वायुपुत्रो महाबलः कुमारो ब्रह्मचारी च हनुमान मे प्रतिष्ठिताम् गोष्पदीकृतवारिशं मशकीकृत राक्षसम् रामायणमहामाला रत्नं वन्दे आत्मजम् मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये अञ्जनिगर्भसमुद्भूतो वायुपुत्रो महाबलः कुमारो ब्रह्मचारी च हनुमान मे प्रतिष्ठिताम् गोष्पदीकृतवारिशं मशकीकृत राक्षसम् रामायणमहामाला रत्नं वन्दे आत्मजम् मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये।